सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल के सत्र आज से शुरू हो रहा है। बिहार के आर्थिक सर्वे कहा है कि बिहार में प्रति व्यक्ति आय 2652 रुपया बढ़ गेल। मेघालय और नागालैंड में चुनाव आज करावल जा रहा है। नागालैंड में अबले कोई महिला विधायक न बनलन है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन के बात में कहल का कि वोकल फॉर लोकल के संकल्प के साथे ई बच्छर सभे कोई मनथन होली। एगो आउ पद यात्रा निकाल सका है कांग्रेस। ई पद यात्रा अरुणाचल प्रदेश से गुजरात तक होए। मागधी ग्रंथ अकादमी मोरियामा विक्रम पटना केशव प्रसाद वर्मा के मनौलक 85वां जयंती। ई अवसर पर केशव प्रसाद वर्मा के लिखल उपन्यास परिपूर्ण अवतार के कैल गेल विमोचन। मगही साहित्यकार के ई अवसर पर सम्मानित भी कैल गेल। कृष्ण अर्जुन पब्लिक स्कूल बाढ़ में अर्जुन कुमार गुप्ता के लिखल किताब बूढ़ा विमोचन। शराब नीति घोटाला में दिल्ली के उप मुख्यमंत्री सिसोदिया के होयल है गिरफ्तारी। आतंकी सभे एगो आउ कश्मीरी पंडित के गोली मार के जान ले लेलन। गुजरात में भूकंप के झटका फिर से महसूस कैल गेल। अमेरिका के राष्ट्रपति उम्मीदवार निक्की हेली कहलका कि जे वो अमेरिका के राष्ट्रपति बन गेलन तब चीन और पाकिस्तान के फंडिंग रोक देतन। दुनिया भर के अमीर के सूची में 30वां स्थान पर खिसक गेलन भारत के अडानी। चीन के चाल से कंगाल हो जा सका है पाकिस्तान। कैलिफोर्निया में रिकॉर्ड बर्फीला तूफान और बारिश से लोग हद परेशान। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में हम आयोजित कैल गरीब जगाओ रैली। मंच पर भीड़ इतना बढ़ गया कि दो बेर मंच टूटते टूटते बचल। कवि विश्वनाथ के चौथी पुण्यतिथि के पूर्व संध्या पर युवा साहित्यकार मुकेश कुमार सिन्हा के भेटायल विश्वनाथ स्मृति युवा सम्मान 2023। ई अवसर पर डॉक्टर रामकृष्ण के लिखल किताब गांव घर के बात के होयल विमोचन। सुर सलीला कला संस्थान गया जी आयोजित कैलक फल्गु महोत्सव सह वसंतोत्सव 2023। बम डिफ्यूज करे में बम निरोधक दस्ता के ईसाई समेत 3 गो सिपाही हो गलन घायल। और अब कुछ खेल के समाचार। महिला टी20 विश्व कप पर ऑस्ट्रेलिया छठा बार जमौलक कब्जा। ई बेर ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के फाइनल में 19 रन से हरा दिलक। भारतीय अंडर 17 पुरुष फुटबॉल टीम कतर के 3-1 से हरौलक। भारतीय जूनियर महिला टीम हॉकी में दक्षिण अफ्रीका के 4-0 से मात दिलक। मेदवेदेव एंडी मरे के हरा के जितलन कतर ओपन और क्रिस्टियानो रोनाल्डो 26 मिनट के अंदर ठोकलन लाजवाब हैट्रिक। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।